कड़े जा आई? मैं दवाई लेण गई थी जेठ जी। अकेले अकेले? मैं चाल पड़ता। ना, बस पास में ही जाणा था। अरे बावली, घूंघट क्यां तै कर रही? तेरे तै 75 बार कह राखी मन्नै, मेरे तै घूंघट ना करया कर। अरे मेरे अर परवेश में कितना गैप था, बस एक साल एक का, अर तू मेरे तै घूंघट कर रही है, मन्नै थोड़ा अच्छा फील ना होता। जेठ जी, नाता तो नाता होया करै, अर मैं अपणी मर्यादा तै बाहर कोनी जा सकदी। अरे नाता गया तेल लेण, एक छात के तळै रहणा है, बता कद तक घूंघट कर रखेगी? अर डॉक्टर कै मैं भी चाल पड़ता, मेरे थोड़ा जाडा लग रहा है, जुकाम हो रहा था। कोई बात नहीं, आप एकले चले जाओ। एकला? फिर डॉक्टर मिल्या कि ना मिल्या? मिल्या कोनी डॉक्टर तो, शाम को जाऊंगी दोबारा। देख्या, भगवान भी आए चाहो। हाँ, मैं बताऊं भी, डॉक्टर मिल्या कि ना मिल्या? न्यू बता, के बताण लाग रहा इसतै तू? माँ, मैं तो न्यू पूछै था कित जाके आई है। हाँ, कित जाके आई सै? कित जाणा के, या आड़ै किमे खरीदण जावै थी। अर न्यू बता, तू मुंह उठा के सवेरे पहले चली गई, काम कौन करेगा? तेरा बाप करेगा कि तेरी माँ? माँ, मेरी सारी रात तबीयत खराब रही, मैं दवाई लेण गई थी। ओहो, मैं तो किमे ना बिगड़े लाग्या तेरा, ना सुधी ढाल खड़ी सै। के बात होगी माँ, तबीयत खराब हो रही है, के बात मेरी भी हो रही है। रहण दे तू, हो रही तबीयत खराब के ना हो रही, घणी मेर ना आवै तन्नै इसकी। देख, बेचारी का जाडा में कांपण लाग रही है, गाड़ी में बैठा के ले चाल पड़ता। डट जा तू, तन्नै तो कितनी बार समझा रखी है, समझ में ना आती किधर है। ले चाल दे तू गाड़ी में, या सै गाड़ी में बैठण जोगी है? एक नै तो खा गई या, दूसरे के और नंबर लगा रखे तन्नै। माँ, मन्नै खाया के वो? हाँ, तन्नै खाया सै। दाऊ था वो, जिस दिन तू ब्याह के आई थी ना इस घर में, जब तै बीमार चालण लग गया था छोरा। तो माँ, मन्नै अपनी तरफ तै कोई कमी कोनी लगाई उसकी सेवा करने में। बेरा है मन्नै, हाँ, कमी तन्नै छोड़ी है कोन्या, आखिर मार के ही मानी उसनै। कमियां की तो भरी पड़ी सै तू, मनहूस कड़ै की। मेरी माँ, कब तक बेचारी दोष देवेगी तू, हैं? जो भगवान नै मंजूर था, वो हो गया। तू तो रहण दे, न्यू बता, किस चीज का मेर आवै तन्नै उसकी, हैं? तन्नै सिर पे बिठा रखी है वा, अर 100 बार समझा दिया ना, मान ले, मान ले मेरी बात, ठीक नहीं रहेगी नहीं तो। तेरी बहू रही ना घर में, उसका ध्यान रख, इसकी तो ना बड़ी सोच आवै है। तो या ही तो अपणा फैमिली का मेंबर सै। बस, रहण दे, फैमिली का मेंबर सै कि ना है, मन्नै के बेरा कोन्या के, जो सराय तू चाल रहे ना, मन्नै सारा बेरा है। ये जो धोले हो रहे ना सिर में, ये गाम में कोनी हो रहे, उम्र खा रखी है किमे, सारी बातां समझूं मैं। ए मेरी माँ, तन्नै क्यूकर समझाऊं, धोले मेरे भी हो रहे हैं। बस, रहण दे, क्यूकर समझाणा, मन्नै ना समझा, अपणा आप नै समझा ले। न्यू देख, तेरे छोटे भाई की बहू सै वा, अर विधवा, ठीक है ना? तो मैं क्यों ना खा गया? बस, ये तो बता दी ना कि आगे तै जे किमे घणा बोल्या है ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। घणा तो उसकी मेर में बैठे रह सारी हाण। ठीक सै। तेरे गैल तो बात करना अपणा काम पे ध्यान क्यों ना देता तू? है जो तेरी तबीयत ही खराब थी, तो आप जाके दवाई ले आंदा, उसके गेली जाण तै घणी दवाई आवेगी तेरी। अरे मेरी माँ, मन्नै कब कह दी उसके गैल जाता? मको न्यू बूझी थी कित जाके आई सै, न्यू बोली डॉक्टर कै जाके आई हूँ, मैं ही चाल पड़ता। काम में तो उसका दीदा लागदा कोन्या, सवेर पहला बता डॉक्टर धोरै चली गई। इब तू बता मन्नै, सवेर पहला कौन सा डॉक्टर आया पावै है? 10-11 बजे तै पहला डॉक्टर भी ना पांदे। बात तो तेरी भी सही है। हाँ, जो जोर चढ़ाई ये चल रही है ना, मन्नै सारा बेरा है। अब तू घणा इसका वो ना पड़ै ना कचड़ा में, तू देख लिए। बस, बस, डिम्पल सुण लेगी, बेरा के सोचेगी। सुणनी चाहिए, उसनै भी तो बेरा लागै कि उसका लोग के करण लाग रहा है। के करण लाग रहा है, बारे में। ठीक सै, जाके कह दे उसनै, मैं जाके आऊँ बाला धोरै। सारी हाण बस। तो बाला धोरै 5 मिनट पहले की चली गई ना, बात कर लेता ढंग सिर, सारा खेल बिगाड़ दिया। कर दी मूड की ऐसी की तैसी। हाँ महारानी, कित चाल पड़ी मुंह ठा के? माँ, सुबह दवाई लेण गई थी, डॉक्टर मिला कोनी था, इब लेके आऊँ जाके। जिब तन्नै दाऊ बेरा है, सवेरे पहला कौन सा डॉक्टर आ जा है, फिर सवेरे जाणा जरूरी था? मन्नै बेरा कोनी था माँ, 10 बजे तो गई थी, सवेरे पहला कहाँ गई थी माँ? हाँ, तू तो कतई बाळक रह रही है ना, तन्नै किस बात का बेरा सै? चल ठीक सै, टाल करके जाइए अर सीधे रास्ते जाणा है, कड़ै तू बैठ जे लुगाइयां धोरै बातां मारण खातर। ठीक है माँ। जे मन्नै कोई शिकायत सुणने मिल गई ना तेरे नाम की, तो देख लिए फिर। जा। बेरा ना ऐसा के हो रहा है, दाऊ ठीक लागण लाग रही है, अर न्यू कह दवाई लेके आऊं। आजकल की लुगाइयां का भी समझ में ना आती ना। न्यू नहीं तो न्यू सही, रजनी के निगाह में तो आणा पड़ेगा। कदे मन्नै वा बुड्ढा मान गी हो। बेटा, देही बणा, काम आओगी। नीचे ढूंढण लाग रही, आप उरे सो। तने बेरा कोनी, मेरा वर्जिश का टाइम सै। वो तो मन्ने बेरा सै टाइम सै वर्जिश का, फिर पैंट पहर के करोगे के? लोअर तो पहरी ए कोनी। वो सर्दी ज्यादा थी ना, हाँ। तो लोअर में हवा लागे थी, तो मैं बोले पैंट में कर ल्यूं। ठीक सै, मन्ने एक बात करनी थी आप तै, इसने तो धर दो नीचे। बात तो छोड़, तू, तन्ने दो बेरा, मेरा वर्जिश का टाइम सै, और तू बीच में खूंडण खातर आ गई। और आ तो आ गई, आ गई, तुम जूस जास किमे तो लेके आ सके थी। जूस भी बना दूंगी, नीचे चलो। पहले एक बात बताओ मन्ने, माँ ने थोड़ा बहुत समझा नहीं सको? माँ ने? किस मैटर में? वा रजनी के पीछे पड़ी रह सारी हाण, हैं? पहले ही दुखी सै वा तो, और ताने मारे उसके। तो मैं माँ तै ऊपर को जाऊं के? हैं? ऊपर का होण की कौन कह सै, के जमीन थोड़ी ना बंटवावे सै वा, बस उसके ताने ना मारे माँ। चलो, या बात तो मैं समझा दूंगा। धो दिए कपड़े जीजी? हाँ, धो दिए। तू ले आई दवाई? ना, दवाई तो नहीं लाई हूँ, डॉक्टर की दुकान बंद थी। अच्छा, दुकान बंद थी? फिर मुंह क्यों लटका रही, के बात होगी? बस, बात तो कुछ नहीं। ना बेबे, किमे तो बात सै, मुंह लटक रहा तेरा, बता के बात सै? के बात जीजी, तन्ने के बेरा कोनी, बिना आदमी के जिंदगी काटनी कितनी औखी है। गाल में निकलते हुए लोग भी गंदी निगाह ते देखे। मन्ने बेरा सै बेबे, के बताओगी तू मन्ने, मैं तेरी सारी समझू सूं। फिर मन्ने तू आज न्यू बता, इब तेरे गेल के बणी? माँ ने किमे कही सै? माँ तो बोलदी रहे, आपने तो बेरा ही है उसका। मैं कोई बाहर फिरण थोड़ा गई थी, दवाई तो लेण गई थी। सारी रात हो गई, मेरी तबीयत खराब हो रही, कोई पूछण आला भी कोनी, तू कैसी है, कैसी नहीं। आए तू न्यू क्यों करे बेबे, मैं रही पूछण आली, मैं पूछूं सूं ना, मन्ने बताया कर तन्ने के चाहिए। और कोई बात ना, डॉक्टर ना मिल्या ना, फेर चली जाइए, और मैं चालूंगी तेरे साथ, ठीक सै? और रोवे ना बेबे, चुप हो जा, न्यू ना करे, कच्चा मन नहीं करया करे बेबे, ये तो परमात्मा की मर्जी थी, अपने के हाथ की बात सै? मैंने क्या बुरा करा था जो परमात्मा ने मेरे गेल न्यू करया? जीजी, मैंने तो अपना हर एक फर्ज निभाया उस गेले भी। जब तक वो जिया, मैंने पूरी सेवा करी उसकी, फिर भी मेरे पे इल्जाम आवे कि मैंने वो खाया। ए, मन्ने बेरा सै बेबे, न्यू मत करे। अर तेरा नी, माणस तो म्हारा भी किमे लागे था, हैं? मेरा देवर ना लागे था, माँ का बेटा ना लागे था? गया तो म्हारा सबका है, तेरा एकली का थोड़ी ना गया है। अर एकली मत कह्या कर तू अपणा आप ने। माँ का तो बेटा दूसरा भी है, और तेरे भी पूरा परिवार है बेबे। मेरा कौन है नाम लेने आला? कल ने कोई मेरे ते पूछे भी कोनी, कित मर रही, कित जी रही। फिर वे बात कहवे सै तू तो। ए, मैं रही रे बेबे, तेरी बड्डी भाण, मन्ने बताया कर तू, ठीक है? कोई जरूरत ना है माँ ते किमे कहण की, तन्ने क्यां की जरूरत हो, मन्ने बताया कर, मैं ल्या के दूंगी तन्ने। अर न्यू मत करया कर बेबे, मैं तन्ने रोज कहूँ सूं, देख, बीमार तो पहले ही सै, अर देख कितनी माड़ी होगी, जब तेरे किमे हो गया तो फिर कित बड़ांगे हम, हैं? कोई नहीं, चल, घर का काम कर ले आज। ना, काम तो मैं अपना आप कर लूंगी। चल, तू आराम कर ले। ना बेबे, आराम करूंगी, माँ फिर सुनावेगी। काम ही कर लूंगी, वो ही ज्यादा ठीक रहेगा। ए, मन्ने कह दी ना, मैं कर लूंगी सारा काम। अर किमे काम ना रह रहा, बस रोटी सब्जी बनानी है, मैं अपना आप बना लूंगी। अर चल, तन्ने चाय बना के दूंगी, आजा, अर रो मतना, आजा। ओम। कपड़े भी तो याद नहीं रहे आज तो, रात के लेट हो रहे। या महक कड़े तै आई रै, जणू रायते में छोंक मार राख्या है। आहा, ध्यान भंग कर दिया न तो। अच्छा। अरे, अरे बावली, इब तो तेरा जाडा ना उतरया है। तू रात ने मेरे धोरै आया कर। क्या? क्या बोल रहे हो तुम यो? ओनली रम के दो पैग, ये भी गर्म पानी में। मेरे साथ पैग बैठ के गटक जाया कर। जेठ जी, शर्म कर लो, ठीक है? थारे भाई की बहू हूँ मैं। अरे तो मेरी कौन सी गलत बात सै? मन्ने भतेरे जाड्डे तारे हैं। अर शक हो तो गाम के किसे लोग लुगाई तै पूछ लिए। भतेरों का तारा होगा और भतेरों का तारदे रहो, मन्ने जरूरत कोनी है, ठीक है? अब जा आपकी बात ना सारी जीजी तै बताऊंगी जाके। अरे, तेरी बेबे ने के बेरा कोनी, उसका जाडा मन्ने उतारया था। अर कति हरी भरी रह, देख ले तेरे सामने। कैंटीन की दारू राखूं, इस बात खातर मैं गाम में प्रसिद्ध सूं। ओनली कैंटीन दारू मेरे धोरै पाओगी। बहुत लिमिट तै बाहर जाण लग रहे हो आप तो। नीच आदमी मन्नै आज तक कोनी देख्या है। अरे मेरी बात तो सुन के जा। ले राम जी, देख ल्यो, भलाई का जमाना है कोनी। भला की सोचो अर गाली खाओ। डिम्पल, क्या कर रहा बेटा? किमे ना माँ, लत्ते धोऊंगी। और काम हो गया घर का सारा? हाँ, बस रोटी बनानी रह रही है। रोटी बनानी रह रही है, तो न्यू करिए, आज गैस पे ना बनाइए रोटी, चूल्हे पे बना लिए। ठीक सै माँ, तो न्यू करूँ हूँ, ईंधन तोड़ ल्याऊँ सूं। हाँ, तू जावेगी? वा कित सै रजनी? भीतर सै, के बात होगी? तो उसने कह दे, वा ले आवेगी लाकड़ी जाके घेर में तै। आए माँ, उसने घर ना रहण दे, ठीक, मैं आपे तोड़ ल्याऊंगी। बस रहण दे, तेरे ते बेरा नी के हो रहा है, सारी हाण बस नू सोची जा है, मैं ही काम करी जाऊं, हैं? ए माँ, काम तो वा भी करावे सै। अर मेरे एक बात ना समझ में आती, इतनी छो में क्यों बोल्या करो सारी हाण उसते? मैं तो ठीक बोलूं हूँ, थारली ढाला ना मेरे तो कोनी आंदी ये प्यार की बातां बतलानी। जिसी वा है ना, जिसी उसकी औकात है, उसे ढाला रखूं हूँ। हाय माँ, इसी किसी सै वा, मन्ने भी बता दे, मन्ने तो किमे कमी ना लागती उसमें। बस रहण दे, इब तू बतावेगी किसमें के कमी लागे मन्ने अर के ना लागती है। माँ, मैं तो बस न्यू कहूँ सूं, थोड़ी आराम तै बोल्या करो, गुस्सा में ना बोल्या करो सारी हाण। ठीक सै, बोल राखी है, रुक्का मार उसने, कड़ै है वा। घणे दिन हो गए चूल्हे पर रोटी खाई ने। ए माँ, रुक्का मार दूंगी, पर न्यू ना बोलिए उसतै छो में, ठीक सै, आराम तै समझाइए। तू अपने हिम्मत में रहण दे, घणी मेर लेनी उसकी। जिस टाइम मैंने बोलना है ना, अपने आप बोल लूंगी। रजनी, ए रजनी। क्या बात होगी माँ? अच्छा, क्या बात होगी माँ? तेवर तो देखो महारानी के, के करे थी भीतर में? काम करूँ थी माँ, कपड़े लाई तार के, उनकी तह बनाऊँ थी। बस रहण दे, नू कर, घेर में जा अर लाकड़ी तोड़ के ले आ। आज ना चूल्हे की रोटी बना दियो, घणे दिन हो गए मन्ने गैस की रोटी खा खा के। देख के गैस बढ़ गई मेरे पेट में, ढोलक सा पेट फूलदा ही आवे है। ठीक है माँ। अर तावली जाइए अर वक्त आ लिए, कड़ै बैठ जे। ठीक है। ठीक है, टाइम देख के हो रहा है। आए माँ, मैं भी चली जाऊंगी उसके गेल। के करेगी तू जाके? और काम बथेरे नहीं, ये धोने आले धरे सै, ये धो ले ने। ये तो पाछे धो लूंगी। तन्ने बेरा है ना, जाड्डे में किसा घाम निकले है, हैं? इब धो लेगी तो ये सूख भी जाएंगे। ठीक सै माँ। बेरा ना के हो रहा है, सारे अपनी अपनी चलाने की सोचे हैं। कितनी कह लो, बेरा ना क्यों समझ में ना आती माँ के। आराम तै कहवे, वा भी तो उसने सुनाएगी, और बोलना छो में। मन्ने बेरा था, मन्ने बेरा था तू ही पाओगी, क्योंकि या महकार तो तेरे में आ सके है। अरे एक मुद्दा की बात बताऊं, तेरे प्यार में तो मैं कुत्ता बन गया। तुम मेरी गेल तमीज तै बात करे करो, मैंने तुम्हें 20 बार समझा रख्या। के करूं, बदतमीज होने खातर तन्ने मजबूर कर दिया मैं। अर के करवा दिया तेरी भाण कने? के पड़वा दिया मेरा? अर के पड़वा सके है तू? हैं? मेरी बात मान ले, नहीं तो तेरा इस घर में जीना हराम कर दूंगा। आई बात समझ में? क्या बात मानूं मैं आपकी, बताओ। जो मैं कहूँ, वो बड़ा चालना पड़ेगा। मेरे पे उल्टा कोनी चाल्या जावे। उल्टा तो मैं भी ना चालता, मैं भी सीधा चालूँ हूँ। आँख आगा ने होया करे माणस के, पीछा ने नहीं, तो आगा ने चालना चाहिए। उल्टा चालने कौन कहता है? तू समझ रही होगी ना मैं जो कह रहा हूँ। मैं कुछ नहीं समझ रही, तुम चले जाओ यहाँ से, मन्ने लकड़ियाँ तोड़न दो। बहुत नासमझ हो रही है तू, बहुत नासमझ हो रही है। इतनी भोली बन के मत दिखावे, जितनी तू सै, उसते थोड़ी ही रह ले। ठीक सै, मेरी बात पर गौर करिए, जो मैं कह रहा हूँ, इसका जवाब मन्ने बहुत जल्द मिलना चाहिए। ठीक सै, तोड़ ले लाकड़ी। कोई जवाब कोनी मिले, ठीक है? जो रिश्ता है ना, उस रिश्ते में बंध के रहो, फालतू ऊपर जाने की कोशिश ना करो। तू मन्ने छो ना दुवावे, ठीक सै? इस घर में रहना होगा ना, तो मेरे तै समझ जाएगी। इसने तो बहुत ही परेशान कर दिया। मैं किस ते बताऊं? या बात जीजी ते भी नहीं बता सकती। मेरा तो घर उजड़ ही रहा, उसका भी ना उजड़ जा। अरे के करूं, तेरे तै दूर जाण का जी ना करता। मैं कार कसूती ठा री है। यो थप्पड़ तन्नै बहुत महंगा पड़ेगा। आगी बात समझ में? इब तक तो मैं तन्नै प्यार तै समझा रहा था, इब तू मेरा दूसरा रूप देखिए। संभल कर रहिए। मैंने सोचा भी नहीं था कि मैं इतना बड़ा पाप करूंगी, पर भगवान जी, मैंने माफ कर दियो। मैं मजबूर हो गई थी। के बात होगी, क्यों रोण लाग रहे हो आप? कुछ नहीं, कांडा चुभ गया था मेरे हाथ में। कांडा कोन्या चुभ्या, मन्नै देख लिया था जो राज नै हरकत करी। शर्म कोनी आंदी उसनै जमा भी? कम तै कम न्यू तो सोच ले कि उसका छोटा भाई की बहू सै। अरे यो काम आपनै जमा सही करया, उसका मुंह पै चेपकी नै। एक बात बताओ, काकी किमे कोन्या कहंदी के इसनै, यो इसी इसी हरकत करै आप गेल्यां? मैं बतांदी कोनी हूँ किसे तै, क्योंकि मैं नहीं चाहती कि मेरा घर तो उजड़ ही गया, उनका बड़े बेटे का भी कुछ होवे। एक बात बताऊं, यो घर आज नी काल उजड़ेगा। उस आदमी नै इतनी भी शर्म कोनी रही, अक अपनी लुगाई तै धोखा देण लाग रहा वो। कोई बात नहीं, जब घर के ही मेरे गेल कोनी खड़े, तो तम मेरे गेल खड़े होकर करोगे के? के बात, डिम्पल भाभी भी किमे कोनी कहंदी के इसनै? क्या बताऊं मैं उसतै, वा तो बेचारी पहले ही इतनी मेरे लेकर मेरी घर ताने मेहणे सुणती रहे। तो कम तै कम उननै बता दो आप, वे सुणा देंगे इसनै। Our new घुट घुट के कै दिन जिंदगी काटोगे? आप अपणे घरां क्यों कोनी चले जांदे? क्या मुंह लेकर जाऊं घर? के बात, कुछ गलत थोड़ी कर रख्या आपनै? जिन माँ बापों ने मेरे ते ब्याह के, त्याह के यहाँ भेज दी, अब मैं यूं चली जाऊं घर अपने? मेरे भाइयों की कोई इज्जत कोनी। मानूं हूँ इज्जत सारी है, पर इसे इसे आदमी न्यू मानण के ना है। इनका डट के मुकाबला करोगे ना, तो ये सीधे होंगे ये। कोई नहीं, आप भी न्यू मेरे साथ खड़े ना होया करो। मैं नहीं चाहती कि मेरे बारे में कोई गलत बात बने। जाओ आप भी। मेरे पै आपका दुख देख्या ना जांदा, और कोई बात कोन्या। मैं न्यू सोचूं, चल ठीक सै, भाई तो चल्या गया, पर कम तै कम आपनै तो सुख रहे जिंदगी भर। क्यों, आपका मेरा रिश्ता ही क्या है? क्यों सोच रहे मेरे बारे में इतना? मैं नहीं चाहती कि मेरे बारे में कोई इतना सोचे, क्योंकि मेरा सोचणिया तो जैल ही आ। इंसानियत का भी कोई रिश्ता होंदा होगा, अक हर रिश्ते का नाम दिया जाया करे। जाओ आप। यह कमजोरी तो आपकी आपनै खा रही है, जो इसे इसे जुल्म सहने पड़ रहे हैं। इब भी सोच विचार कर लो, अपणे घर क्यां तै बात करके घरां चले जाओ। नी यो ना जीण दे, जाणू हूँ मैं जिसा है यो। कोई बात नहीं, जाओ आप। बात तो तम सही कह रहे हैं, लेकिन मन्नै भी सोचणी पड़ै आगे पीछे की। एक यो है कि मेरा कुछ भी रिश्ता कोनी इसते, मेरी इतनी इज्जत करें हर एक मेरे घर के। ले भाई, आज तो चोखा घाम काढ़ दिया राम ने। जाऊं धूप सेक लूं बैठ के। तू धूप सेकती रहिए। तेरा के हो गया इब? अर जो हो रहा है ना, वो ना दिखता तन्नै? के ना दिखदा? के पहेलियां बुझाण लाग रहा सै? जो बात है, वा क्यों ना बतांदा? मैं इज्जतदार घर का बाळक सूं, आज मेरी इज्जत पै हाथ घाल दिया उसने। तेरी इज्जत पै हाथ? अरे किसने? किसी बात करण लाग रहा तू? बावळा तो ना हो रहा है? मेरे क्यों मारे सै? उसके मार। किसके मारूं? किमे बताओगा? वो परवेश आली रांड के। उसने के कर दिया इब? मेरी इज्जत पै हाथ घाल दिया उसने। इज्जत पै हाथ डाल दिया? के तेरे गळ में तै चुन्नी तार ली उसने? माँ सा, पैंडा छुड़वा के आया हूँ मैं। ओहो, के बात करण लाग रहा है? तन्नै बेरा भी सै? हैं? मेरे पर जो बीत रही है ना, वा तेरे आगे जाहिर कर रहा हूँ, और किस आगे फूटूं मैं? अरे, वा तो लाकड़ी तोड़न गई थी घर में। ना, ना, वा लाकड़ी तोड़न ना जा, वा जा है लोगां नै ताकण खातर है। अर ताकण नै आज मैं मिल गया। यही तो रोऊं थी, जिब मैं समझाया करदी, जिब तो तेरे समझ में ना आई, कही थी ना, दूर रहिए उसतै, पर ना, जिब तू उसकी मेर लेणी, इब भुगत ले। तो मन्ने के बेरा था, या बात मेरे पे उल्टी पड़ जाएगी। हाँ, उल्टी पड़ जाएगी। मन्ने तो उसके चरित्र पहले से ही कोनी लागे थे। अरे, तन्ने या बात बता दी, उसकी के इतनी हिम्मत होगी जो तेरे पर नजर डालेगा? बोली, जेठ लागो हो, पर कोई ना, मॉडर्न जमाना है। देख, बेशरम रांड, घर क्यां ने ये संस्कार दे रखे होंगे उसके ने। बस माँ, बूझ जा मन्नी। दो चार धरी ना गई तेरे तै उसके? अरे के धरूं था, भरी गाल का मैं, उसने तो शर्म आई कोनी, हाथ पकड़ लिया मेरा। हाथ पकड़ लिया? हाँ। तन्ने चूड़ियां पहन रखी थी हाथ में, वो हाथ छुटवा के दो धरा ना तो समझ में आ जाती उसके। मैं सोच्या मेरी माँ तै ऊपर का के जाऊंगा, पहले माँ का जिक्र करूं, हाँ। फिर करना उसकी। जिब माँ ने समझाया, जिब तो समझ में आई कोनी। मैं देखूं, देख उसने जाके, आई बड़ी। माँ, के तो राह घाल दे, अर के उसने घरां घाल दे। हाँ, इस घर की इज्जत का बट्टा लाग के मानेगी ना या, पर नू के चलेगी उसकी। ये बनेगी बात, दीदी को बताऊंगी, दीदी को बताऊंगी। ये बता दिए दीदी तै, मेरी माँ अपना आप तेरी खाट खड़ी कर देगी। बेशरम रांड ने कतई शर्म बेच खाई। ए करमजली, बे आया, बाहर आ। मैं बताऊं तन्ने, देख सुन ली हो तो, मनहूस की जागी। के बात होगी माँ? नू बता, तन्ने यो ही घर पाया के, हैं? मन्ने समझ में कोनी आती। एक बट्टे नै तो मेरे नै खा गई तू, दूसरे नै और खाण की सलाह है के तेरी? मैंने कर के दिया माँ? ओ हो हो, देख शरीफ जादी, के कर दिया? करण में भी कमी रह रही है। के हरकत करी तन्ने आज? हैं? के करया माँ? तन्ने बेरा नी? इब तू घेर में गई थी, के गुल खिला के आई है? माँ, के बोला? सामी जबान और चलावै है, के बोलण लाग रही है, के नहीं। मन्ने सारा बेरा है, सारी बता दी छोरां ने, जो तन्ने उड़ै गुल खिलाए सै। उसने मेरे पे हाथ गेरा माँ, मैंने उससे कुछ कोनी कहा है। ए, रहण दे सीता सावित्री, मन्ने सारा बेरा है, घणी जबान ना चला मेरे आगे तू। माँ, क्यों छो में हो रही है? छो में ठीक हो रही हूँ, तू इसकी घणी माइती बण्या करै है ना, उससे किमे ना किया कर। पूछ इसने, के कांड करे आज इसने। ए, रजनी, जा भीतर जा तू। हाँ, भेज दे इसने भीतर, इसने भी तो सुणन दे। के बात होगी माँ, पड़ोसी भी सुनेंगे, थोड़ी मंदी बोल लिया कर। ठीक कहूँ सूं मैं, किमे गलत ना कहती। तन्ने बेरा आज इसने के करया है? अरे अपना जेठ सै वो, उसने कत्ते भी शर्म ना आती के? थोड़ी बहुत तो सोचनी चाहिए थी, भी उसका जेठ लागे है वो। माँ, मन्ने तो किमे समझती होगी घर में तू, मेरी मानेगी एक बात? तेरी कौन सी बात कोनी मानी मन्ने? नू बता, हद तै ज्यादा विश्वास करूं तेरे पे? ठीक सै माँ, करे सै तो आज, आज और कर ले, बस शाम ताई का टाइम दे दे, तन्ने सब किमे बेरा पाट जाएगा। बेरा पाट जाएगा? इसा के सै जो मन्ने बेरा कोन्या? सै किमे तो माँ, जो तन्ने ना बेरा, तेरी आँख खुलेंगी ना जद बेरा पाटेगा। अर इब छो में ना होए, मन्ने कही है ना, शाम ताई का टाइम दे तू मन्ने। ठीक सै, दिमाग खराब करके छोड़ दिया। जा, रोटी बना ली के? हाँ, रोटी बनाऊं थी, ल्याऊं सूं, बैठ। जा, ले दे घाल के। बता, इसे इसे भी बहुआं हो जा है घर में। या एक देख ले, के अच्छे संस्कार ले रही है, अर या दूसरी छोटी होके भी कतई घर का ना इज्जत का बट्टा लाण हो रही है। बेरा ना के संस्कार दे रखे घर क्यां ने। इसा बेरा होंदा तो क्यां ने ब्याह के ल्याऊं यार। ये तो कम उम्र में छोरा खो दिया, और ऊपर तै या घर में भी कोनी टिकदी ना, अपने छाती पर मूंग दली जा हो रही बैठी। बेटा, तू तो सो गया, मेरी सुबह वाली चाय भी ना आई है। अरे, आज चाय तू लेके आई है? हाँ, वो जीजी कुछ काम कर रही थी। आज यो सूरज किस बड़ तै निकल आया? लागे तन्ने मेरी बात पूरा गौर कर लिया, है ना? हाँ। ओहो, 7 सालां में डिम्पल ने आज तक इसी चाह ना बनाई जिसी तू। लागे इसमें सारा प्यार घोल ल्याई, हैं? अरे, इतनी झिझक क्यों रही है तू बावली? ना, वो मैंने सोचा कि मैं हाँ, के सोचा? रुक जा, बेशरम। मैं इसमें कमी काढूं थी, नू कोनी बेरा था, तो खुद की औलाद में इसे संस्कार दे रखे मन्ने। माँ। के था यो? इब झूठ बोलण की जरूरत नहीं है, सारा किमे अपनी आंख्यां तै देख्या और कानां तै सुणी है मन्ने। है रे, माँ, इसने तू तो देख लेंदा, तेरे छोटे भाई की बहू थी या, हैं? बेशरम, कते बेच खाई के तन्ने शर्म? माँ, इसने बातां में बहका लिया मैं। रहण दे, इसने बहका लिया, बेरा ना तू बहकाण लाग रहा था। इब भी झूठ बोले के तू? माँ, देख लिया अपनी आंखां तै? बेटी, देख लिया, मेरी आंखें पे पर्दा पड़ रहा था कि हाँ, मेरा बेटा ठीक कहवै है। पर आज अपणी आंख्यां तै देख्या ना, खुद तै नजर मिलाण जोगी कोनी रही मैं। अरे माँ, मन्ने तो सारी बातां का बेरा था, मैं भी न्यू चुप थी शर्म की मारी, जुकर या चुप थी। इसका भी घर सै यो, पर इसने इसका जीणा हराम कर दिया इस घर में। अरे जेठ होवै ना, बाप की जगह आ जा है, जब सुसरा ना होवै घर में। अर तन्ने के करया? गंदी नजर डाली इस पे। माँ, गलती होगी मेरी। माफी मांगणी है ना, तो इस तै मांग, मेरे तै नहीं। हाँ रजनी, डिम्पल, मन्ने माफ कर दे। पैर पकड़न की जरूरत कोनी। अर माँ, ठीक सै, आज फैसला होणा ए चाहिए, घर तै या नहीं, इसने काढो। ना जीजी। ना, ना, माँ, माँ। ठीक कह सै वा। माँ। इस घर में तेरी कोई जगह नहीं है। जा सकै है वो रापड़िया। माँ, ना, मेरे वजह तै तू जीजी का घर खराब कोनी करै। आए, मेरा घर क्यां तै खराब होगा, जब इसने घर बसाणा ए कोनी, जाण दे इसने। ना डिम्पल, मेरी गलती होगी, मेरी आंखां पे। इब भी शरमा ले किमे, इब भी देख के सोचण लाग रही वा। माँ, गलती होगी, रजनी, मन्ने माफ कर दिए, माफ कर दिए। डिम्पल, प्लीज, इसा फैसला ना ल्यो कि मैं कित्ते जोगा ना रहूं। माँ। तन्ने छोड़्या किस जोगे, नू बता दे, कौन से कुआं में पड़ूं मैं? अपणे आप में शर्मिंदा सूं मैं। माँ, इब तो मैं के बोलूं, बस सारी गलती मेरी सै। ना, गलती तेरी कोनी, गलती मेरी है सारी। मैं ही भूल गई थी कि गया तो बेटा ही है, पर जो समाज चाले था ना, समाज ने देख के उस समाज के जिसी मैं होगी, इस ताने माने मारती रही मैं, पर इब नहीं। डिम्पल, मन्ने आखिरी मौका दे दे, मैं आइंदा तेरा भरोसा कदे नहीं तोड़ूं और इसने अपनी बेटी बराबर समझूंगा। बेटी बराबर समझेगा नहीं? हाँ माँ। इब इसने इस घर में बेटी का दर्जा ही मिलेगा और अपनी बेटी बना के इसका ब्याह करके अगले घर घालूंगी मैं। हाँ माँ, जो तू कहेगी ना, मन्ने हर बात मंजूर सै। ठीक सै बेटा, अगर जो तेरे निगाह में कोई ढंग का छोरा हो तो देख इस खातर। माँ, मैं इस घर में रहूँ हूँ ना, तो घर पर नजर भी रखूँ। मन्ने सारा बेरा है इस घर में के चाल रहा है और घर के बाहर के चाल रहा है। या तो कहवै कोनी, मैं बताऊंगी। माँ, या किसके गेल खुश रहेगी? वो सुरेश सै ना? हाँ। जाणै है ना उसने? हाँ, जाणू हूँ, हूँ। वो इसकी बहुत इज्जत करे है और इसने सुथरी ढाल रखेगा। जीजी, वो मेरी इज्जत करे बस, मेरे उसके बीच में ऐसा कुछ कोनी है। ए बेबे, तन्ने ना बेरा, इज्जत करे है ना, जदे मुंह में तै बोल्या कोनी कदे, पर मन्ने उसकी आंख पढ़ ली, वो तन्ने बहुत चाहवे है और खूब खुश रखेगा। और माँ, जे तेरी मर्जी हो तो हाँ, हाँ। इसका ब्याह उसके गेल। कोई दिक्कत कोनी, उस गेल हो जाएगा। तू तो बीच में बोले ही ना, बता दी ना, जो करणा है मैं करूंगी और डिम्पल करेगी। बेटा, उस धोरै फोन कर ले और बुला ले उसने। आज ही उसके घरक्यां तै बात करांगे अर इसने अगले घर घाल द्यांगे। बेटी, तेरी गुनाहगार मैं सूं, मन्ने माफ कर दिए तू। ना माँ, नू हाथ ना जोड़े मेरे आगे, मन्ने नीचा ना दिखावे। हाँ रजनी, मन्ने माफ कर दे तू, मैं ही तेरा गुनहगार सूं। ना जेठ जी, मेरे गुनहगार कोनी हो तम, गुनहगार हो तम जीजी के, जो थारे जीवन साथी है, जिसे तमने धोखा दिया। हाँ डिम्पल, बस मन्ने आखिरी बार माफ कर दे। ठीक सै, इब हाथ ना जोड़ो। माँ, कर दे ना माफ। कर राख्या मन्ने माफ, पर जो गलती हो राखी है, उसने सुधारना भी तो जरूरी सै। तू फोन कर बस और उन्हें बुला ले। चलो तले नै इब।